हाय गुड मॉर्निंग नमस्कार पुणी एक नुआ वीडियो स्वागत करछि मु टिकली। तो चलते सांग मैंने आज के ब्लॉग को लेट न करिके आरंभ करदे। गुड मॉर्निंग नमस्कार। तो आपण मैंने समस्ते भले थे बोली मु ठाकुर को पाखे प्रार्थना करछि। तो आपण मानक आशीर्वाद आ भल पाइबा जो मु बहुत भले अच्छी आ मो परिवार भी बहुत भले अच्छी। तो सांग मैंने आज के ब्लॉग को लेट न करिके चलते आरंभ करदे। तो चलते सांग मैंने नानी कौन कर देखा आउ सी अच्छा सेपटे पछपटे। तो चल बहुत जोर खरा नानी जाइए आज नाल को माछ धरिया आ माछ केते आनते देखा। तो जापारे केते जोर खरा आज खरा है। तो मु आसिक पहुँचे एबे गछ मूल नानी ये बस माछ खेलुंट छाई होती तो से। तो चलतु देखा केते माछ आनते आ कि माछ। तो से गछ मूल को आम आसी एबे पहुँची जाइचु। नानी माछ बनाउछन्ति। तो कि माछ देखंतु एतिकी माछ आनिछन्ति नानी नाळरू। आ ये देखंतु चिंगड़ी माछ एगुड़ा शंखी माछ ना। इटे कि माछ इटे बालिकिड़ा। तो ये देखंतु कंटिया माछ बंची बाबारे। तो देखंतु नानी केते केते प्रकार माछ आनछन्ति चिंगड़ी आनछन्ति आउ 3-4 प्रकार माछ सब मिक्सिकी अछि। ता संगरे गुटे कंकड़ा आसीतिला। एटा मांडी कंकड़ा तो अरे भांगी गला। एटा देखंतु मांडिया कंकड़ा। तो आमर आज माछ झोल हम नाळ माछ। बहुत दिन पर आम आज खाइबा नाळ माछ। नाळ माछ पूरा देसी माछ झोल। ये देखंतु कंटिया माछ एटा गोटे। तो सांग मैंने आपण मानक देसी माछ क्या भल लगे कमेंट करके निश्चित जानवे। आमर बहुत दिन पर आज हम नाळ माछ आपण मानक सेपटे नाळ अच्छी कि नहीं कमेंट करके जानवे। आमर आज माछ चढ़चड़ी हम। तो नाळ माछ आम आदिवासी स्टाइल रे हम। तो आगु कौन कौन होची केमती होची आपण मानक मु देखैबी। आ देखंतु वर्षा जगु घर अवस्था कौन है। एबे खरा है आउ टिके पर पुणी काल बछे चली आसी पारे। केते जोर खरा है जानि पारथुबे बहुत जोर खरा है। काली वर्षा हेतिला बोली भी जना पड़ुनी। तो चलते मु टिके नानी की साहाय्य कर देछि माछ केरिबारे। मते तो आसेनी हेले भी टिके ट्राई करिवा। तो चलते तो सांग मैंने आमर माछ केलिबा नानी आजन है कि ना माछ बनौलु। माछ बन सारे एबे लुण हल्दी देखी रखीदेवी कहीं नानी जाइए दुकान। आमर किसी तेल मसला सरी जाइए आनले जाकि रोषे हम। तेल भी ना ना भाजिकी रखी था। तो बर्तमान मुझे बस रोषे घरे आ नानी माछ सब आनिकी धोई धुआ कि रखिदेखी गले। 2 जन मिसिकी माछ बनाऊलु माने केलुलु। तो देखंतु माछ। तो देखंतु नानी धोई धुआ देइचंती। आकु मु एबे लुण हल्दी देबी। नानी आसुबे बोधे आसिले रोषेई करा जिवो आ सांगमान। तो देखंतु बर्तमान मु आकु लुण हल्दी देकी गोळी देकी। तो आकु रोषेई हबो नाळ माछ देसी माछ आम आदिवासी स्टाइल आज या रोषेई हम। आपण मैंने किए खाइबे जी रेडी हो जाता खाइबा टाइम मुझे निश्चित आपण मानक डाकिबी। तो नानी आसतु पुणी रोषेई आरंभ करवा से देखा माछ। तो सांग मैंने देखंतु नानी एबे सौदा सब नहीं आसिले। एबे रोषेई हम तेल नथिला हमर तेल आ सब सौदा पत्र आसी सौदा हम गोटे सप्ताह कर। तो चलते एबे रोषेई आरंभ करदबा। आ अदा रसुण सब मसला जी छड़े छड़ा सारी
ଏବେ ବାଟା ହେବ ଆଉ ରୋଷେଇ ହେବ, ଆପଣମାନେ ଦେଖିବେ। ତ ଚାଲନ୍ତୁ କାମ ଆରମ୍ଭ କରିବା। ତ ସାଙ୍ଗମାନେ ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ମାଛ ଭାଜୁଛି, ଆଉ ତାପରେ ମାଛ, ଆଉ ଯେହେତୁ ମୁଁ ଏକା ଭିଡ଼ିଓ କରୁଛି ଟିକେ ଟିକେ ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେଖୁଛି, ଏଡ଼େ କରୁଛି, ତ ବହୁତ କଷ୍ଟ ହେଉଛି ଏକା ଭିଡ଼ିଓ କରିବାରେ। ଆଉ ସବୁକିଛି ତ ସେଥିପାଇଁ ପ୍ରୋସେସ୍ ଦେଖେଇ ପାରୁନି, କିଛି କିଛି ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେଖୁଛି। ଆଉ ମସଲା ଫସଲା ସବୁ ରେଡ଼ି ହେଇଯାଇଛି, ତାପରେ ମାଛ ଭଜା ସରିଲେ ରୋଷେଇ ଆରମ୍ଭ କରିବା। ଆଉ ଦେଖନ୍ତୁ ସାଙ୍ଗମାନେ ଆମର କେତେ କାଠ ସବୁ ଭାଡ଼ି କରିକି ମୁଁ ରଖିଦେଇଛି କାଠକୁ। ତ ମାଛ ଭଜା ହେଇସାରୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ପୁଣି କେମିତି ରୋଷେଇ ହେଉଛି ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେଖେଇବି। ଯାହା ଯେତିକି ପାରିବି ଚେଷ୍ଟା କରିବି ପୁରା କରିବା ପାଇଁ, ତ ତଥାପି ଯେତିକି କରିଛି ଦେଖେଇବି ଆପଣମାନଙ୍କୁ। ମୋ ହାତ ବଥା ହେଇଗଲାଣି, ତ ଚାଲନ୍ତୁ ମାଛ ଏବେ ଭଜା ଚାଲିଛି। ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ମସଲା ରୋଷେଇ ଆରମ୍ଭ କରିଦେଉଛି। ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେଖେଇବା କରିକି ଦେଖୁଛି, ଏମିତି ମାନେ ଏକା କରୁଛି ଯେହେତୁ କିଛି ହେଉନି, ତ ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେଖୁଛି ମୁଁ କେମିତି ରୋଷେଇ କରିଛି। ଟମାଟୋ ଦୁଇଟା ପକାଇ ଦେଇଛି, ତା ସାଙ୍ଗରେ ପଡ଼ିବ ଦେଖନ୍ତୁ ସ୍ପେଶାଲ ଜିନିଷ ଦେଶୀ ମାଛରେ। ଏଇଟା ଟିକେ ଖଟା ନହେଲେ ହେବନି। ମୁଁ କରିଛି ଏଠି ଆମ୍ବୁଲ ବତୁରେଇ ଦେଇଛି, ଆମ୍ବୁଲ କିନ୍ତୁ ତେନ୍ତୁଳି ସାଙ୍ଗରେ ଭଲ ହେଇଥାନ୍ତା। ତ ଦେଖନ୍ତୁ, ଆଉ ଏଇଠି ମାନେ ମାଛ ଭଜା ରେଡ଼ି। ତ ଚାଲନ୍ତୁ ଦେଖନ୍ତୁ, ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ଆମ୍ବୁଲ ପକାଇ ଦେଇଛି। ତ ଫାଇନାଲି ସାଙ୍ଗମାନେ ଆପଣ ଦେଖୁଥିଲି ମୁଁ ଭିତରେ ରୋଷେଇ କରୁଥିଲି, ଆଉ ବହୁତ ଗରମ, ଆମର ତ ବାହାରେ ଚୁଲିର ପାଣି କାଲି ପଶିଯାଇଛି। ତ ସେଇଥିପାଇଁ ରୋଷେଇ ସାରିକି ମୁଁ ବର୍ତ୍ତମାନ ପଳେଇ ଆସିଲି ଗଛ ମୂଳକୁ ଟିକେ ବସିବା ପାଇଁ। ତ ମିରର ଆଣିଛି, ସ୍ୱାମୀ ଏଠି ବସିଛନ୍ତି, ସେ ଥିଲେନି, ସିଏ ଆସିଛନ୍ତି, କହିଲେ ମିରରଟା ନେଇକି ଆସ। ତ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଭାବେ ଦେଉଛି। ତ ଆଜି ଏ ଭିଡ଼ିଓ ଆପଣମାନଙ୍କୁ କେମିତି ଲାଗିଲା କମେଣ୍ଟ କରିକି ନିଶ୍ଚିତ ଜାଣିବେ। ଆଉ ଆମର ଆଦିବାସୀ ଷ୍ଟାଇଲରେ ନାଳ ମାଛ ତରକାରୀ, ଦେଶୀ ମାଛ ନାଳ ଧରିକି ଅଣା ହେଇଥିଲା, ସେଥିପାଇଁ ନାଳ ମାଛ କହୁଛି। କେମିତି ଲାଗିଲା ନିଶ୍ଚିତ କମେଣ୍ଟ କରିକି ଜାଣିବେ। ଭିଡ଼ିଓ ଭଲ ଲାଗିଲେ ଲାଇକ୍ ସେୟାର ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ, ଆଉ ସପୋର୍ଟ କରିବା ପାଇଁ ଜମା ଭୁଲନ୍ତୁ ନାହିଁ। ଆପଣଙ୍କ ବିନା ଆମେ କିଛି ନୁହେଁ, ତ ଆପଣମାନେ ଟିକେ ସପୋର୍ଟ କରନ୍ତୁ, ଆଉ ଆମକୁ ଆଗକୁ ବଢ଼ିବା ପାଇଁ କିଛି ରାସ୍ତା ଦେଖାନ୍ତୁ। ଆଉ ସବୁବେଳେ ସମସ୍ତେ ଭଲରେ ରଖନ୍ତୁ ଭଗବାନ। ତ ଏଇଠି ରଖୁଛୁ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ବାଏ।